तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु प्रोफेसर जी कहानी, हिकु ॻोठ सां जुड़ियल प्रोफेसर जी कहानी। अचो त तव्हांखे ॿुधायूं। अगरि वीडियो पसंदि अचे तव्हां लाइक कंदा, कमेंट्स कंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा, वॾी महिरबानी। हिन जो नालो आहे आलोक, प्रोफेसर आहे ऐं पंहिंजे ॻोठ वारनि सां नलकी जे अॻियां वेही पाणी जे अचण जो इंतज़ारु करे रहिया आहिनि। हीउ हमरा शहर खां अची रहियो आहे ऐं हिन हिकु छोकिरे वटि अची हुन खां पुछे थो, अदाई आलोक कहिड़े पासे रहंदो आहे? त छोकिरे हुनखे इशारो करे ॿुधाईंदो आहे हिन तरफ़। हीअ सभु ॻोठ वारा पाणी जे इंतज़ार में वेठा हूंदा आहिनि, पर पाणी अञा ताईं न ईंदो आहे। आलोक हिकु बीठल माण्हू खां पुछे थो त धर्मेश जी, छा पाणी ईंदो बि या न? बीठल हमरा आलोक खे चवंदो आहे त इन जी त मूंखे ख़बर न। आलोक उतां उथी उतां हलियो वेंदो आहे। आलोक ऑफिस हलियो वेंदो आहे उन ऑफिसर सां पाणी जे बारे में ॻाल्हाइण। आलोक खे चवंदो आहे त ॿुधायो तव्हांजे लाइ असां छा था करे सघूं। आलोक थो चए त 3 ॾींहंनि खां पाणी न पियो अचे, 3 ॾींहं थी विया आहिनि ऐं अॼु त पाणी अचिणो हो, टीकमगढ़ में छो? हमरा आलोक खे चवंदो आहे त अड़े आलोक जी, अची वेंदो पाणी, सब्र त करियो। आलोक इलाही हुनखे तेज़ थी ॻाल्हाए थो, चए थो कॾहिं ईंदो पाणी, माण्हुनि खे पीअण लाइ पाणी न आहे ऐं तव्हां सब्र करण जी ॻाल्हि था करियो। आलोक सां खिली करे चवंदो आहे त तव्हांजे कोचुमुआ में त नदी वहंदी आहे न, पोइ त पाणी हूंदो न। आलोक चए थो त कोचुमो टीकमगढ़ खां सिर्फ़ु 12 किलोमीटर परे आहे, पोइ बि पाणी छो कोन बि मोकिलियो वञे? पोइ छा मसलो आहे? आलोक चए थो मसलो टीकमगढ़ जो आहे, कोचुमुआ जो न। ऐं आलोक खे चवंदो आहे त तूं हितां हलियो वञ, तूं हिन में का बि दख़ल अंदाज़ी न कर त सुठो अथई। ॾिसो, हीअ ॻाल्हि कोचुमुआ या टीकमगढ़ जी न आहे, हीअ ॻाल्हि आहे उन्हनि ग़रीबनि जी, इंसाननि जी। ॾिस, पाणी जॾहिं अचिणो हूंदो त पाणी अची वेंदो, तूं हाणे हितां हलियो वञ, वॾी महिरबानी। आलोक पंहिंजी कोशिश करे हिन सां ॻाल्हायो, पर हिन को बि रिस्पॉन्स न ॾिनो, इन करे उतां हू मायूस थी उतां हलियो थो वञे। कहिड़ा हाल आहिनि आलोक साहब? आउं रिपोर्टर आहियां, मुंहिंजो नालो जयदेव आहे ऐं आउं उतां खां पंहिंजी स्टोरी जे बारे में मालूमात वठण आयो आहियां ऐं इंटरव्यू वठण। आलोक रिपोर्टर खे चवंदो आहे त मूंखे उन्हनि शयुनि में को दिलचस्पी न आहे ऐं तूं हितां हलियो वञ। रिपोर्टर आलोक खे चए थो त बस थोरी देरि पाण खे ॻाल्हाइणो आहे, ॿियो कुझु न आहे। रिपोर्टर खे चवंदो आहे त तव्हां हुते का बि स्टोरी न लिखंदा, तव्हां हितां वञी सघो था, महिरबानी करे। राति थी पवंदी आहे त रिपोर्टर खे हुनखे उते ई रहणो पवंदो आहे, त सुतो पवंदो आहे त आलोक ऐं हुन सां गॾु ॻोठाणो गॾु हूंदो आहे ऐं चवंदो आहे आलोक खे त छा हिन ते असां चादर विझूंसि? त आलोक चवंदो आहे हा ज़रूरु, पर हू चादर न हूंदी आहे, उहो हुन जे मथां पाणी हारींदा आहिनि ऐं उहो अचानक उथी पवंदो आहे। चवंदो आहे त तूं अञा ताईं न वियो आहीं हितां, तोखे चयो बि वञण जो, ऐं तोखे सी मरणो आहे त हिते न मर। तव्हां टर्न करे वेंदो हलियो त हुनजे पोयां रिपोर्टर बि सामान खणी उथंदो आहे। करे रिपोर्टर खे चवंदो आहे त तूं मुंहिंजी स्टोरी ठाहिण आयो आहीं, पहिरीं पंहिंजी त स्टोरी ॾिस, तूं पंहिंजे पाण खे त संभाल। जी बाहि जे मच ते तूं गरम थी कुझु हलिया। ऐं रिपोर्टर अची वई बाहि जे मच ते वेहींदा आहिनि गरम थियण जे लाइ। आलोक चवंदो आहे त पूरी दुनिया में तोखे ई मुंहिंजी स्टोरी ठाहिण लाइ मिली आहे, छो? रिपोर्टर आलोक खे चवंदो आहे त बसि मूं तव्हांजे बारे में थोरो घणो ॿुधो हो, त इन जे करे सोचियो तव्हांजी स्टोरी ठाहियां आहे त सुबुह जो महिरबानी करे तव्हां हलियो वञिजो। रिपोर्टर आलोक खे चवंदो आहे त तव्हां 28 सालनि खां, बल्कि 56 सालनि खां ठीकु माण्हुनि जी ख़िदमत पिया करियो, पर इन जे बारे में कंहिंखे बि ख़बर बि न आहे। आलोक रिपोर्टर खे चवंदो आहे त इहो जेको बि करियां थो आउं पंहिंजे लाइ पियो करियां, ऐं जेको आउं करियां पियो आउं इलाही हुन मां ख़ुशि आहियां। पोइ हिते जी ग़लती कई आहे ऐं पंहिंजे पाण खां वधीक ॿिए कंहिं ते बि एतबार न कजे। रिपोर्टर आलोक खे चए थो
त तूं डॉक्टर अब्दुल कलाम जी ज़िंदगी सां इलाही दिलचस्पी थो रखी। लोग तो चए त अब्दुल कलाम जी ज़िंदगी सां दिलचस्पी न, पर उन जी इलाही ॻाल्हियुनि ते आऊं एग्री आहियां। सुबुह जो टाइम रिपोर्टर जयदेव अंदरि कमरे ॾांहुं ईंदो आहे ऐं अंदरि ॾिसंदो आहे त केरु बि न हूंदो आहे ऐं उतां पंहिंजो सामान बैग वग़ैरह खणी उतां निकिरी वेंदो आहे। उतां जयदेव खे वेंदे वेंदे आलोक मिली वेंदो आहे। जयदेव खे चए थो त केॾांहुं पियो वञी। जयदेव चए थो त आउं वापसि पियो वञा। त आलोक चए थो छा मुंहिंजी स्टोरी न लिखंदे, कवर न कंदे? त जयदेव चवंदो हा ज़रूरु, छो न। पोइ ही जयदेव आलोक जे पोयां पोयां वेंदे वेंदे पंहिंजे हुन जॻह ते पहुचंदो आहे जॾहिं ही जिथे ही रोज़ानो वञी पंहिंजे ॿारनि खे सबक़ु ॾींदो आहे। आलोक, प्रोफेसर आलोक दरवाज़ो खोलींदे चवंदो आहे त ही दरवाज़ो हिते बंदि करिणो पवंदो आहे त को जानवर न अची वञे अंदरि ऐं उन्हनि खां ॿार डिॼी वञनि। रिपोर्टर जयदेव चवंदो आहे त तव्हां पंहिंजे हिननि ॿारनि खे कहिड़ो सबक़ु सेखारींदा आहियो? आलोक चवंदो आहे त वे तव्हां पाण ई ॾिसो। आलोक ॿारनि खे चवंदो आहे त अची विया तव्हां सभु, ऐं चवंदो आहे त पंहिंजे अॼु विच में जयदेव बि आहे। आलोक जयदेव जो ॿारनि खां तारीफ़ कराईंदो आहे ऐं उन खां पोइ चवंदो आहे त अचो त ॿारो तव्हांखे आउं कहानी थो ॿुधायां। हीअ कहानी आहे हिकु माउ जी ऐं उन माउ जो नालो हो अवनी। चए थो ॿारनि खे त अवनी हिकु चीता हुई जंहिंजा हिकु मासूम नंढा नंढा ॿार बि हुआ। उनखे गवर्नमेंट जे अफ़सरनि मारे छॾियो छो जो हिननि चयो त हीउ ख़तरनाक जानवर आहे। इहो आहे त उन्हनि जानवरनि खे न मारियो वञे छो जो इहो सही न आहे ऐं न ई उन्हनि खां डिॼो वञे। हुन सां कंहिंखे बि अॼु ताईं कुझु न मिलियो आहे ऐं ॿारो। ऐं तव्हांखे ख़बर आहे त हाणे पंहिंजो छा करण जो टाइम थी रहियो आहे। कई जयदेव ऐं हुननि सां गॾु ॿार ॿाहिरि अची ऐं हू डेली जो जेको सो ॿाहिरि बि हिकु ज़ोर ज़ोर सां खिलणु लॻंदा आहिनि, जीअं ईअं सम्झो हिकु एक्सरसाइज़ हू जेको सो रोज़ानो तौर ते कंदा आहिनि। जयदेव पुछे थो त हीउ सिलसिलो कॾहिं शुरू थियो, मतिलबु त हीउ ग़रीबनि जी मदद करणु, उन्हनि सां गॾु जेको सो सही हलणु। ऐं ग़रीबनि जी न पर सफ़ा मिसकीन सफ़ा बोझ माण्हुनि उन्हनि जी मदद कंदो आहियां जिन जे गवर्नमेंट का बि सपोर्ट नथी करे, का बि मदद नथी करे। तो त ही हुन साल जी ॻाल्हि आहे 1982 जी ॻाल्हि आहे त जॾहिं आउं उतां कंपनी टेक्सास USA मां पंहिंजी PhD कंप्लीट करण खां पोइ दिल्ली जे IIT में आउं प्रोफेसर हूंदो हुउसि। आलोक चयो त आउं जवान ॿारनि खे पढ़ाईंदो हुउसि, पर मूं हुते ॾिठो हो त कंहिंखे बि कंहिं सबक़ में या कंहिं सब्जेक्ट में या कंहिं बि ॻाल्हि में उन्हनि खे दिलचस्पी न हुई। बसि ईअं सम्झ त हर को पंहिंजी रेस में लॻल हो, पंहिंजी भॼ दौड़ में लॻो पियो हो। त मूंखे ईअं लॻो त मूंखे ई इंसाननि माण्हुनि लाइ कुझु करिणो पवंदो। सिर्फ़ु ॾेखारिजी आहे, सिर्फ़ु ॾेखारिजी, ॿियो कुझु न आहे। जयदेव उतां उथी वरी हलिया वञनि था। चए थो आलोक खां त पाण आलोक केॾांहुं पिया हलूं? त आलोक चए थो जयदेव खे, जयदेव पाण हितां पाणी भरे टीकमगढ़ हलंदासीं। जयदेव आलोक खां पुछे थो त टीकमगढ़ छो? आलोक चए थो त छो जो उते 3 ॾींहंनि खां पाणी न आयो आहे। जयदेव आलोक खां पुछे थो त हूअं आहे किथे टीकमगढ़, कहिड़ी साइड में? आलोक पाणी भरींदे चवंदो आहे त ही 12 किलोमीटर पाण खां परे आहे। चए थो त ही 3 दफ़ा तव्हां टीकमगढ़ खणी वेंदा? आलोक चए थो त मूं तोखे चयो त हो तुंहिंजी सरकार ही गवर्नमेंट असां ग़रीबनि खे विसारे छॾियो आहे ऐं न ई वरी हुते को मिस्त्री आयो आहे जो हुनजो कमु करे, जो कोचुमा खां टीकमगढ़ ताईं पाणी पहुचे। हुनजी ख़राबी हुननि न सेट कई आहे। जयदेव चए थो त मूं ॿुधो आहे त 50,000 खां वधीक वण लॻाया आहिनि। जॾहिं आउं हिते आयो हुयुसि त सिर्फ़ु हिते 2-3 अंबनि जा वण हूंदा हुआ, पर 28 सालनि में मूं 50,000 सिर्फ़ु वण लॻाए चुको आहियां। हिते तव्हांखे ख़बर आहे त हिते गवर्नमेंट जे तरफ़ां जेका पघार मिले थी उहा सिर्फ़ु 132 रुपया मिले थी। रुपया 1982 जे लाइ ठीकु आहिनि, पर 2018 जे लाइ
न आहिनि सही। जयदेव खे चए थो त छा तव्हां कॉमन मैन जे नाले सां हिकु गेम ॿुधी आहे? त जयदेव चए थो त बिल्कुलु हा, उहा गेम आहे। चए थो जयदेव खे तव्हांजी ग़लती न आहे, स्कूलनि में बसि इहो ई था सेखारीनि, इन करे आउं जेको सो ॿारनि खे पंहिंजो कहाणीअ जे बारे में पंहिंजो जेको सो सबक़ु ॾींदो आहियां ऐं पुराणनि ॻाल्हियुनि जे बारे में ॿुधाईंदो आहियां। ॿार सिर्फ़ु किताबनि मां पढ़ी रेस में भॼी सघनि था, पर कुझु सिखी कोन सघंदा। चए थो त पाण अॼु बि अंग्रेज़नि जा ग़ुलाम आहियूं, पाण 6 फुट जा पुतला ठाहे सघूं था, पर कंहिं मज़दूर कंहिं ग़रीब जी मदद नथा करे सघूं। जयदेव चए थो आलोक तव्हां अॼु ताईं जेको बि कयो आहे छा तव्हां ख़ुशि आहियो? आलोक चए थो जी हाँ बिल्कुलु ख़ुशि आहियूं। पुछे थो त आख़िर तव्हांजो ज़िंदगी में मक़सदु छा आहे? जयदेव जॾहिं हिन दुनिया में अरब माण्हू हिकिड़ी ज़िंदगी में हिकिड़ो वण लॻाईंदा त तॾहिं मुंहिंजो मक़सदु पूरो थींदो। कल्ह त तव्हां स्टोरी पंहिंजी ॿुधाइण जे लाइ तयारु कोन हुआ, अॼु त तव्हां पंहिंजी स्टोरी ॿुधाइण जे लाइ राज़ी थी विया। तो पंहिंजो वक़्तु मुंहिंजे पोयां विञायो, इन जे करे मूं बि तोखे वक़्तु ॾिनो। वक़्त जे बदिले में वक़्तु ॾियणो ई हूंदो आहे सही। त तव्हांजी स्टोरी आउं पाण खां गॾु खणियो पियो वञा, पर उन सां गॾोगॾु आउं हिन कहाणी जो, इन स्टोरी जो हिसेदार बि थियो थो वञा। जयदेव पंहिंजे हथनि सां वणणु शुरू थी वियो। जयदेव जी स्टोरी अॻियां हलाइण खां पोइ न्यूज़पेपर में आलोक ॾिसे थो त वाटर सप्लाई जे लाइ प्रोमिस वाइदो ॾिनो वियो आहे त